कि हमरा चोलिया में जवन दुगो उगल बा। त का हाल बा भाई। त आज हम फिर से प्लाई कैले बानी। एगो गाना आयल बा कि ढोरी के नीचे तहरा गूगल बा, जे गाना गैले बारे मोनू बाबी एंड आंचल भारती। तो भाई लोग आज के वीडियो नु बहुते खास बा। तो देखा जा, देखला के बाद में भूल जाम जा, दिल दिमाग में मत ले हम जा। इतना मजा आए नु कि गाँव को खूने के लिए। तो आज के वीडियो स्टार्ट करो। ये कौन सा गाना है जी? बेशर्मी का हद कर दिया यार तुम लोग। भैया तलन पे तक भौजी के पटा के पेल था तब गाना खराब गले बता। हमारी समझ में नहीं कहा भाई कि गाना कौन गले बा। तो अभी खाली इतना कहलक कि हमार चोलिया में दूगो उगल बा। एक कैमरा मैन पहले गाना लगाओ तब भौजी के पेलाई हुई। वाह रे भौजी भोंसरी वाली वाह। सुन तारा भाई लोग, हाय रे दैया अब बथे लागल करी हैया। अरे भौजी कोनो तारा गाड़ी पर कस के मार दे बकाओ कि तार कमर बथता, तार बहिन चेद करी हैया बैठता। भाग बहन चोत। हाँ तो तारा लगा जब दू गो आम रही इतना बड़ा बड़ा तो कौनो न जानू वहाँ गराई इना कि तारा गाड़ी पर गराई नू कि हक देबू। चेद कहीं का नजर गड़े बस सब वही जा। अभी तू आए कह तब नु हम तोरा के पेलम। ये कौन सा गाना है जी? ए भैया ये गाना बा एकदम पेला पेली वाला बा। बहन चोद भौजी सुनता नु, तू सुनला नु कैसे कहते भौजी कि हमारे चोलिए में दूगो उगल बा। अरे भौजी त का करी हो, दाब के मिस दिका ताहार बहिन चोदो कि फूट जाओ। ढोढ़ी के नीचे एगो गूगल बा। रे तारा बहिनी के गार में अचार मलो वाह। सुन तारा भाई लोग कि तारा ढोरी के नीचे गूगल बा। अरे भैया भौंसरी वाला तू बताओ ढोरी के नीचे गूगल कब से होके लागल है? हमें तो पता नहीं के, लेकिन ई सरवा कहता कि ढोरी के नीचे गूगल बा। ए सर वो गूगल ना बा, वो काली घाट के गुफा बा। और गलती से मैं कुछ डलबा नू अटकले रह जाई। वाह रे भैया भौंसरी वाला वाह। सुन तारा भाई लोग कि वही में दुनिया डूबल बा। मतलब भैया का नाम बानू तो भौजी के ढोरी के नीचे झौटिया बानू काला काला, ओमें सब लोग आ झौटिया के जन बीच में जन भौजी के जन सामान रहेला वही में सब लोग डूबल बा। तार बहिन चोदो हई सोच बानू तन बदल कोनो पटा के पेल दिनू हमारे पर हक देबो। तोरा ढोढ़ी के नीचे एगो गूगल बा। ए सार बुछू छुनर तू ना मनबा। तू का चाहता कि पटा के पेल दी? कितना बार कह दिन सार तो नहीं ढोरी के नीचे गूगल ना, ढोरी के नीचे काली घाट के गुफा बता। समझ में नहीं आवत छापा ला चटा बारे का रे। मतलब भाई अभी कहनी है कि ढोरी के नीचे गूगल ना काली घाट के गूगल बा। चल मन्नी चल बहन चल तू कहत ना बारे ढोरी के नीचे गूगल बा। चल हम गूगल में कहता नहीं ए गूगल हमारे के नु लन के टोपा कैसे न करा बताओ तक बता दी ना बताई तार बहिन चो कहीं का बात समझा ना। पटा के पेड़ लगा नू भागे लगबो। ओही में दुनिया डूबल बा। ए भाई तोनी ये कहा सुन बा कि ना कि लात के देवता बात से नाम मानेला। ये सारा ऊ बा इलाज के देवता बा बात से नाम मानी। अभी हम कहनी है नु कि सब ओमे दुनिया नहीं डूबल। हम मानता नहीं कि बहुत कोनो ओकर चाहत करेला ढोनी के नीचे जौन सामान बा भाई तो बहुत कोई चाहत करेला कहा कि बहुत कोनो मुठ मार के जिएला। तो मतलब बेच के ना जब लेकर रहला सन हमने सन वो कहला था कि हाँ हमरा के मिल जाई तो बड़ी मजा। लेकिन हम तो सुनले बानी नु कि शादी कैला के बाद नु नाक धक रोए के पड़ेला। वही सारा कहे नु हम अभी शादी ना करम, जब हम अच्छा खासा कमाएम तब शादी करम कि अपना मेहरारू के लग रह के नु खूब प्यार करम। कि हमरा चोलिया में जवन दुगो उगल बा। ये कौन सा गाना है जी? वाह रे भौजी भोंसरी वाली वाह। सुनला ना भाई ता सामने कैसे कहतिया कि हमार चोलिया में दूगो उगल बा। ए भौजी का चाहता हो कि तहार गाड़ी में पेल दी का क्या टकरे रह जाओ? आगे कह। बेशर्मी का हद कर दिया यार तुम लोग। हाँ ये बात तो बिल्कुल सही कहता कि बेशर्मी के हद कर दिल बासन कह दी का है। कि तोनी बताओ चोली घंगा लाना लहसुन सर्व खाली ये गाना होता। कोनो अच्छा गाना गाओ सा ना कि प्यार से सुने के मन करे।
तो भोजपुरी बचाने को लेकर अलग अलग अभियान चलाया जा रहा है और तुम लोग भोजपुरी में ढोड़ी चोली जंगिया चड्डी बंडी गा रहे हो। भोजपुरी हाँ ये बात तो बिल्कुल सही कहा तारा कि बहुत कोई भोजपुरी के बचावे के कहता भोजपुरी बचाओ, लेकिन एगो लोग गलती नहीं की, ऐसे नहीं गलती क्या कि अच्छा गाना बहुत कोई ना सुनेला। ऐसे जब बड़ा बड़ा स्टार रहला जो इनका गाना आएला जैसे खेसारी लाल, पवन सिंह, रितेश पांडे, जो भी हो बड़ा बड़ा सुपर स्टार, उनके गाना हमने सुने नहीं से ऐसे कि वो लोग के ज़्यादा व्यू आएला तो सुन के देखे नहीं लगी मतलब कैसन गाना बा। आ जब ये लोग गाना बा तो हमनी के लगे ना पहुँच पावेला तो हमनी ना सुने नहीं सा। लेकिन भैया तोनी अच्छा से अच्छा गाना गाओ लोगन तोनियों को सपोर्ट करम सा।